नमोऽस्तु ते महादेवी शिवे कल्याणि शाम्भवी प्रसीद वेदविनुते जगदम्ब नमोऽस्तु ते जगमातादिभूता त्वं जगत्त्वं जगदाश्रया एकाप्यनेकरूपासि जगदम्ब नमोऽस्तु ते सृष्टिस्थितिविनाशान्ना हेतुभूते मुनिस्तुते प्रसीद देव विनुते जगदम्ब नमोऽस्तु ते सर्वेश्वरी नमस्तुभ्यं सर्वसौभाग्यदायिनी सर्वशक्तियुतेऽनन्ते जगदम्ब नमोऽस्तु ते विविधारिष्टशमनी त्रिविधोत्पातनाशिनी प्रसीद देवी ललिते जगदम्ब नमोऽस्तु ते प्रसीद करुणासिन्धो तत्त्वता कारुणिकोपरा यतो नास्ति महादेवी जगदम्ब नमोऽस्तु ते शत्रुजाहिं जय देहि सर्वान् कामाञ्च देहि मे भयनाशाय रोगाच्च जगदम्ब नमोऽस्तु ते जगदम्ब नमोऽस्तु ते हितेञ्जय शम्भोर्दयितेये महामते कुलदेवी नमोऽस्तु ते सदा हृदि मे तिष्ठ यतोऽसि सर्वदा तुळजापुरवासिन्य दिव्यः स्तोत्रमिदं परमः यं पठेत्य प्रयत्य भक्त्या सर्वान् कामांस्य आप्नुयात् इति श्रीवासुदेवानन्द सरस्वती विरचितं श्रीतुळजापुरवासिन्य दिव्यः स्तोत्रं सम्पूर्णम्।